जे कार्य निमित्त आज आपण उपस्थित छा। Hello. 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 सती सामत दादा। हॅलो। सामत दादा जयंती उत्सवेरो कार्यक्रम दरवर्षी प्रमाणे ये वर्षी बडे आनंदेती, बडे जिव्हाळेती, तन मन धनेती आपण हॅलो। समस्त भाविक भक्तेरे उपस्थितीमा हॅलो। ई कार्यक्रम साजरो वछ। भाग्य कुणाला लाभे ऐसे, सत्कार्य वेळ जातसे। करताणी अखिल भारतीय बंजारा कवी गुरुवर्य प्रेमदासजी महाराजेर प्रेरणा लेताणी वर सातोसात उदरे पुटे लार जे समाजेमा प्रेरित मार्ग कार्य कररो छ, असो हमारो परम पूज्य ज्योतिरामजी महाराज, अखिल भारतीय बंजारा कवीरो हमारो शिरो गुरु, उंदुरे सानिध्यमा, उंदुर परिवारेरे विचारधारामा आज ई जयंतीरो सोहळा साजरो वेरो छ। खरोखर आपण एक भाग्यवान छा। आपण तो तीर्थक्षेत्र वटांगणीन जाणो वेनी, पण आपणे सारू ई वटांगणी तीर्थक्षेत्रच छ। भव्य दिव्य असो परांगण छ, भव्य दिव्य मंदिरेरो कार्य छ। आणि भविष्यमा आता घणो काही मोठो काम वेवाळो छ। आता काही दनेन जत्रा सुद्धा भरा जाय। सेवालाल महाराजेर, सामत दादार कृपा जर वेगी, तमार गामेवाळेर सहकार्य जर वेगो, तो खूप मोठो कार्य वेजायवाळो छ। करताणी वो भगवानेन प्रार्थना करेल छ की भगवान परमात्मा, ये कार्यन तू यशस्वी रखाड, एन तू आडरी जे गाडीन पार लगा। करताणी आज जयंती निमित्त तोन प्रार्थना करताणी कार्यक्रम सुरुवात करेल छ। सद्गुरु सेवालाल भगवान की, सती सामत दादा की, परम पूज्य गुरु माऊली प्रेमदासजी महाराज की, गुरुवर्य ज्योतिराम महाराज की, गुरु माऊली बद्रीनाथ गिरी महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की, बोलो रे भाई सब साधु संतन की। सेवालाल हरी रे जया जया, सेवालाल हरी, सेवालाल हरी रे जया जया, सेवालाल हरी। वा वा। सेवालाल हरी रे जया जया, सेवालाल हरी, सेवालाल हरी रे जया जया, सेवालाल हरी। ए राम भी तूची, कृष्ण भी तूची, तूची पंढरी रो हरी रे जया जया, सेवालाल हरी। सेवालाल हरी रे जया जया, सेवालाल हरी। बाबालाल हरी रे जया जया, सेवालाल हरी। ए चांदा भी तूची, सूर्या भी तूची, चांदा भी तूची, सूर्या भी तूची, तारो वजाळो छ जगेमा सारे रे जया जया, सेवालाल हरी। सेवालाल हरी रे जया जया, बाबालाल हरी। सेवालाल हरी रे जया जया, सेवालाल हरी। भाई। ओ तुझी जळेम, तुझी जळेम, तुझी जळेम, तुझी जळेम, साधू संत महिमा गावता रे, रे जाया जाया सेवालाल हरे। अरे भाई वा। सेवालाल हरे रे जाया जाया, बाबालाल हरे। वा भाई वा। हो, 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 हो। करताना एके भजनेम सेवालाल महाराजेन सामत दादान प्रार्थना कीदे, ऊ सामत दादा ऊ सेवालाल छ, सेवालाल ऊ सामत दादा छ। जे भावच जत्रा जत्रा रे, ओन पावच ओतरा ओतरा। कारण संत के, भाव तिथं देव संताची वाणी, चरणाविण पाहिला का कोणी। करतानी आता भाव छ, भक्ती छ, आता श्रद्धा छ। समाजेम काना कोपराम, आंध्रा कर्नाटकेम, महाराष्ट्रेम, हिंदुस्थानेर काना कोपराम जत जत गोरमाटी तांडो छ वत अखिल भारतीय बंजारा कवी गुरुवर्य प्रेमदासजी महाराजेर कॅसेट वाजरी छ। कोणी? गुरुवर्य आमार ज्योतिराम बापूर कॅसेट वाजरी छ। हम वो दन मध्य प्रदेशेम गे, खरगोन जिल्हाम, वत महाराजेर कॅसेट वाजरी। हा, ई नाम गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। मनक्या चल जावच, पण आवाज लार मेल जावच, असो आवाज कार्य मेलताणी चलगो। गुरुवर्य प्रेमदासजी महाराज, ई घराणो, घराणा हो तो ऐसा हो। सेवालाल महाराजेरो घराणो, नाईक साहेबेरो घराणो आणि आपणो ज्योतिराम बापू प्रेमदास महाराजेरो घराणो, हे समाजेम आदर्श छ, समाजेम एक ठेवा देताणी चलगे छ। करताणी ई परंपरा वो चलारी छ, करताणी वो सामत दादान प्रार्थना करीत, प्रार्थना। तार सेवार भक्ती गणे तरे दादा, बार बार करू नमन रे। तार सेवार भक्ती गणे तरे दादा। हे, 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 तार सेवार भक्ती गणे तरे दादा। तार सेवार भक्ती गणे तरे दादा। ए, मत पडे नामेर भूल। मार हृदयमा तू प्रतिपाल। वाणी वाचा मीठो बोला रे दादा। वा भाई वा। तार सेवार भक्ती गणे रे दादा। ए, मत पडे नामेमा भूल। मार हृदयमा प्रतिपाल। वाणी वाचा मीठो तू बोला रे दादा। तार सेवार भक्ती ग। जाणू का मंजुळ बोलत तसे वाणी, बोलविणारा धनी वेगळाच असे। अरे ओ बोलायवाळो वेगळोच। कागला ही काळो रच न कोकिळा ही काळो रच, दोयरो रंग सारखोच। दोयरो रंग सारखोच, पण दोयरो आवाज फरक छ। कोकिळान मीठो दाग बोलायो, कोकिळान मीठो दाग बोलायो, अन कागला जर बोलो तो कर्कश आवाजेम बोलच, दोयरो रंग सारखोच। पण बोलविणारा धनी वेगळाच असे। ऊ बोलायवाळोच। केन कतराक बोलायेर छ, केन कतराक बोलायेर छ, रातोणा सोगो परवाती वटाडेर छ क न वटाडेर छ, ओर हातेम छ। करता करिता ऊ सामत दादा छ, करताणी ओन प्रार्थना कररे छा। चालू विषय को। सती सामत दादा ट्रस्ट देवस्थान, एंदु समुदी 100 रुपया आणि हमारो नानक्या भाई श्याम चव्हाण, एंदु समुदी 100-100 रुपया बहुमान हो, धन्यवाद मंडळ बारीच। करतानी संत के, साधू संत केरे छ, तार सेवार भक्ती गणे रे दादा। तार सेवार भक्ती गणे। ए याडी सतीन मारू तू हाक। सुंदर विचार दे जाऊ रे ग। मन नेमी रगाडे सने करे दादा। तार सेवार भक्ती ग। सांगे सेवा, आता जतरी सेवा करिया ओतरा कमी छ। आता तन मन धनेती आपण सेवा करतानी कार्य करेचु, काहीच कमी पडे देवाळो छेनी। वो दादार भक्तीरो कार्य छ, कारण याडी सतीन मारूचु हाक। कोणी सुंदर विचार करा तार नामेर उल्लेख, मन नेमी रकाडेस नेख रे दादा, बार बार करू नमन। कपडान लागो जको डाग निरमाती धोरा जावच, शरीरेन लागो जको डाग एखादी मेडिकलेम दवा मळ जावच, पण चारित्र्येन जर डाग लागो तो वर दवा कधीच बळेनी। कारण ई चारित्र्येन डाग मत लागे देस करतानी तोन प्रार्थना करेचा, करतानी साथी सामंत दादान विचार वर्णन करेचा। तारे सेवार भक्ती करेन रे, तारे सेवार भक्ती कर। ए तारी कृपा दृष्टी उचावा, जना सेरे मनेम भरावा, मारो पको बणा दे बाबा रे दादा। तार सेवार भक्ती ग। ए तारी कृपा दृष्टी जावा, जना मने मैरत भाव, मारो पको बणा दे बाबा रे दादा। तारे सेवार भक्ती ग। वर कृपा दृष्टी व्यवहार छे। वर कृपा दृष्टीती आंधळो टेकडा चढरोच, आंधळो पर्यटन कररोच, वर कृपा छ। वर कृपाशिवाय काही छेनी। कोणी आंधळेन सुद्धा रामायण वचारोच, आंधळेन महाभारत वचारोच, आंधळे महाभागवत कररेच, उ केर कृपा छ? वो भगवानेर कृपा छ, सामंत दादार कृपा छ, भगवान सेवालाल महाराजेर कृपा छ। करन तोन प्रार्थना करेचा, तू कलगविता तुझ करता, केरो ज्योतिराम धन्य अनंता, सत्कर्मेरो वाढवता रे दादा। तारे सेवार भक्ती ग। हे तूच करविता तूच करता, गुरु ज्योतिराम केरो अनंता, सत्कर्मेरो वाढवता रे। तार सेवार भक्ती ग। करतानी मन प्रार्थना किदेचा, करता करविता तूच छी, सेरो मालक चालक तूच छी, करन मन प्रार्थना करेचा, प्रार्थना करतानी दादा सामंत सती नामे मै तार शक्ती। बोलता। जो कर तार भक्ती मन बुद्धी भावेती। सत्यवाळेन सत पुरायो दिनो तू कीर्ती। दादा घोडेवाळो, घोडेवाळो रे, आये संकटेन टाळेवाळो रे। ए दादा घोडेवाळो, घोडेवाळो रे, आये संकटेन टाळे। मारो दादा रे। हो, हो, हो। ज्योतिराम दादारो भजन छ। दादा सामंत सती नामे मै तार शक्ती, जो कर तार भक्ती मन भाव बुद्धीती, सतेवाळेन सत पुरायो दिनो तू कीर्ती। दादा घोडेवाळो, घोडेवाळो रे, आयो संकट हूँ पार पाडेवाळो पार। दादा घोडेवाळो, घोडे। मारो दादा रे। ए, जेन नामेरो छंद, अवतारचा गोविंद। मळ सुख आनंद, तुटा वेदा भवबंध। केरो आसो कर्म किया। करा लिदो। जेरा मीरार पीदो, नाम अमर कर दिनो। नामेरो तो अभ्यास करन काम कीदो दादा। दादा घोडेवाळो। हे, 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 हरा घडी गाओ, सती संत नाम गाओ। जीवनेर सुख पाओ, मन वोरो पार जाओ। केरो ज्योतिराम जीवाळेती प्रेम जगाओ दादा। दादा घोडेवाळो। जतरा वर्णन करिया ओतरा कमी छ।